हमरा रहा माई के आंखो YouTube पर काल है चढ़ी कि संजोल हो कि संजोई गांव में के ओरिजिनल भक्त बा। ऐसे देख ली कटौती नहीं खे करे कि हमर भाई लोग रौरा सब के अलगे से होंगे या बीजे हम ना दे रौरो सब के सब हरिए ने उताबा तू ना हाथ उठा के कैसे कि साथ गो मोहिया भैया बहुत बढ़िया रौरा समय के बहुत खराब खबरी रौरा सब नहीं बजावत भक्ति बा लेकिन खबरी नहीं बजावत बहुत गंदा बात बा। दोनों हाथ आप लोग से भी हम आग्रह करब रिक्वेस्ट करब कि दोनों हाथ उठा ली माता बहन तनी और बढ़िया से दोनों हाथ उठा के कैसे कि साथ गो मोहिया मैया आपके बोल लगनी हजारों रुपए का पुरस्कार बा। हमेशा मान सम्मान दीला हमरा के पूरा कलाकार के जी प्रणाम सबके साथ गो मोहिया हेलो बीडीसी जी की तरफ से संजोल ग्राम काली मंदिर में भी 2500 रुपए यहाँ के सहयोग देनी भैया के बार बार बनामा माता रानी के आशीर्वाद यहाँ पे बना बनावटी भक्त लगता अब देखिए माई के दरबार में जाए तो साष्टांग दंडवत करो हमें का लगाए देगा ऐसे तनी मनी हाथ उठा ली दू गो हाथ मिलल मानो जेकरा दू गो हाथ मिलल बा दू गो हाथ उठा ली जेकरा दू गो हाथ मिलल बा हमर भाई लोग अगर हमर बात अच्छा लागत त दू गो हाथ उठा ली साथ गो मोहिया मंदिर के संरक्षक विशेषर पांडे जी की तरफ से 500 रुपए का पुरस्कार है वो गार्जियन की तरफ से 100 रुपए का पुरस्कार आपके प्रणाम फर्स्ट क्लास आशीर्वाद अरे
कौन पांडे? पीयूष पांडे की तरफ से चला आया। पीयूष पांडे जी की तरफ से इधर से चंदन पांडे। चंदन पांडे जी की तरफ से पुरस्कार है 500 रुपए के। आपके यहाँ योगी चाचा प्रणाम। बढ़िया लागत है ना। हमारी मैया रथ चढ़ी गई है। गणेश पांडे कमेटी के सदस्य। कमेटी के सदस्य गणेश पांडे जी की तरफ से पुरस्कार आई 500 रुपए का। आपके प्रणाम बा। आशीर्वाद दीक्षा बा। चल जाइए। बढ़िया लगता तो मीठा मीठा थप्पड़ी बजा के तू ना हाथ उठा के कैसे भवानी मैया रथ चढ़ी गई है। एही में हमर माई बहिन लोग गावे लोग गीत को सुनाओ तनी कि गावना दाढ़ी बोले कोई के गीत गावे तनी हाथ उठाई था माता बहिन बोली साचे दरबार की। अब हम बरियारी थप्पड़ी बजावे के। अब हम बरियारी कहीं कि चलो लोग हमरा जोरे माई के मंदिर में गोड़ लगे। ई का है? ई बेवकूफी न हो ना। आप सब बढ़िया श्रोता बानी। लेदार क्षेत्र हो दियर हेठार आ एने हमनी के बड़ी कार्यक्रम भइल बा। कोनो दो राय नहीं है, लेकिन तनी मीठा मीठा थप्पड़ी बजाई तो पूरा अच्छा लागी। आ भजन भाव में झूमे के नाचे के मीठा मीठा थप्पड़ी बजावे के सोनी जी बहुत बढ़िया।